जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। त चला खबर छत्तीसा के शुरुआत करथन। भारत के परंपरा अउ संस्कृति म दाम्पत्य प्रेम म प्रगाढ़ता के पर्व करवा चौथ एक सुहागन स्त्री बर बहुत ही महत्वपूर्ण तिहार माने जाथे। नारी शक्ति के समर्पण के पर्व, जेमा अटल सुहाग के कामना लिए पति के प्रति अगाध प्रेम अउ समर्पण के भावना प्रदर्शित करथे। प्रकृति के पूजा के पर्व, जेमा करवा चौथ के चांद के बड़ा ही महत्व माने जाथे। त ये करवा चौथ म बिलासपुर के रतनपुर म महिला मन म जबरदस्त उत्साह देखे बर मिलिस। पाछू 2 बछर ले करवा चौथ म कोरोना महामारी के बादल मंडरावत रहिस हे, लेकिन ये बछर आसमान म बरसात के काला बादल ह अपन डेरा जमाए हुए रहिस अउ चांद ह बादल के ओट म छिप गए रहिस। ओखर बाद भी रतनपुर के हर गली मोहल्ला म सुहागिन महिला मन के करवा चौथ म जबरदस्त धूम देखे बर मिलिस, जेमा नगर के कई क्षेत्र के अलग-अलग सुंदर तस्वीर न्यूज़ 36 के माध्यम ले आप मन तक पहुंचाए जावत हे। करवा चौथ का दिन जैसे ही आता है, हम स्त्रियां हर्षोल्लास से भर जाते हैं। हमारे लिए सिर्फ आज लोगों को लगता होगा श्रृंगार कर लिया और बस, लेकिन हमारी आस्था हम प्रकट कर पाते हैं अपने पतियों के सामने। तो बहुत ही प्यार, उल्लास, उमंग का दिन है। हम पूरे दिन भूखे रहते हैं, लेकिन लगता ही नहीं है कि हमें भूख का एहसास ही नहीं होता। हम इतने स्नेह और प्यार से भरे होते हैं कि लगता है कि नहीं, हम एक दिन और भी रख सकते हैं। चांद नहीं निकला तो पूरा शांति और संयम हमारे अंदर कूट-कूट के रहता है, और जब निकलता है तो फिर बहुत ही प्यार से पूजा पाठ करके और चांद देख के पति के हाथ से ही पानी ग्रहण करके और फिर खाना खाते हैं। ये अवसर म 16 श्रृंगार ले युक्त ये सुहागिन महिला मन के दमकत रूप ल देख के अइसे लगत रहिस, मानो चंदा ह घलो शरमा के बादल के ओट म छुप गए रहिस अउ सौंदर्य ले भरे नारी रूपी सैकड़ों चांद मन धरती म उतर आए रहिस, जेमा जम्मो सुहागिन महिला मन अपन पति के अखंड सौभाग्य अउ दीर्घायु के मंगल कामना लिए दिन भर के उपवास रहिके चंदा के दीदार करे खातिर अपन-अपन घर के छत म चढ़ के आसमान म नजर टिकाए रहिस। आज करवा चौथ का व्रत हम बहुत ही विधि विधान से सुबह प्रातः स्नान करके सुबह और रात्रि में 8 बज के 16 मिनट में आज चंद्रमा का उगने का समय था, पर आज बादल के कारण आज चांद छिप गया है, पर हम लोगों ने सभी अर्घ दे करके पूजा पाठ समाप्त कर लिए हैं। ये सुहागिन महिला मन के दमकत रूप ल देख के चंदा ह घलो मंत्रमुग्ध होके बादल के ओट म छुप के अपन अमृतमयी शीतलता के बौछार करत रहिस। ओखर बाद फिर शुरू होइस पूजा पाठ के सिलसिला, जेमा जम्मो महिला मन एकजुट होके सामूहिक रूप ले दूबी, अक्षत, पुष्प, धूप, दीप अउ पंचामृत ले अभिषेक करत हुए विधिवत गौरी गणेश के पूजा पाठ आरंभ करिन। फेर करवा माता ला लाल चुनरी अउ श्रृंगार के जम्मो सामान अर्पित करत हुए करवा माता के आरती उतारे गइस। करवा चौथ व्रत कथा की सभी को शुभकामनाएं, माताओं बहनों को। और हम रतनपुर से सभी बहनें जो सुहागिनें हैं, वो इस व्रत को करती हैं। सुबह जल्दी उठकर सभी अपना स्नान ध्यान करके, भगवान का पूजन करके, उसके पश्चात जो भी इसकी सामग्रियां हैं, वो अपना इकट्ठा करके ये पूजा शुरू करती हैं। और शाम को जैसे ही चांद निकलने का समय होता है, उसके पहले चौथ माता का पूजा कथा करके उसके पश्चात हम चांद का इंतज़ार करते हैं और उनको अर्घ चढ़ाकर हम व्रत कथा को पूर्ण करते हैं और अपने पति के हाथों से वो जल पीकर हम इसका ओखर बाद दूध के अर्घ दिए गइस। तिहां ले चलनी के माध्यम ले चंदा के दर्शन करे के बाद अपन पति के हाथ ले पानी पी के ये व्रत ल तोड़े गइस। कृष्ण पक्ष की चतुर्थी के दिन करवा चौथ, करक चतुर्दशी व्रत रखा जाता है। इस दिन हम लोग निर्जला व्रत करते हैं और शाम को पूजा करके गौरी गणेश, कार्तिकेय जी का, गणेश जी का, माता पार्वती का, शंकर भगवान का पूजा करके उसके बाद मिट्टी का करवा बनाकर उसमें मीठा रखते हैं, जैसे गेहूं के ऊपर में गुड़ है, शक्कर है, उसके ऊपर अपनी सास को फिर उसमें सुहाग का सामान, साड़ी वगैरह सब दे के उनको पूजा करने के बाद देते हैं। और जैसे चंद्र निकलता है, उनको दूध से अर्घ देकर पान की पत्ती में अर्घ दिया जाता है। उसके बाद अपने पति को देखकर जल पीकर उसके बाद फिर व्रत पूरा।